ત્યાંથી બનાવટી ઉંજાણ તેલનું કારખાનું ઝડપાયું એક વર્ષથી ચાલતા કૌભાંડનો પર્દાફાશ સ્થાનિક ગુના નિવારણ શાખાએ મુખ્ય આરોપીની ધરપકડ કરી સુરત શહેરના લસકાણા વિસ્તારમાં સ્થાનિક ગુના નિવારણ શાખાની ટુકડીએ દરોડો પાડી એક પ્રતિષ્ઠિત વિદેશી કંપનીના નામ હેઠળ ચાલતા બનાવટી ઊંજણ તેલના કારખાનાનો પર્દાફાશ કર્યો છે બાતમીના આધારે કરવામાં આવેલી આ કાર્યવાહીમાં મોટા પ્રમાણમાં નકલી ઊંજાણ તેલ એન્જિન ઓઇલ અને તેના ઉત્પાદન માટેની સામગ્રી મળી આવી હતી જે વાહન ચાલકો સાથે થતી છેતરપિંડીની ગંભીરતા દર્શાવે છે પોલીસ દ્વારા ઘટના સ્થળેથી હાથ ધરવામાં આવેલી તપાસમાં જાણવા મળ્યું કે આરોપી છેલ્લા એક વર્ષથી આ ગેરકાયદેસર પ્રવૃત્તિ ચલાવી રહ્યો હતો ટુકડીએ સ્થળ પરથી બનાવટી ઊંજાણ તેલ ખાલી ડબ્બા સ્ટીકર અને અન્ય સાધનો સહિત કુલ છ લાખ રૂપિયાથી વધુની કિંમતનો મુદ્દામાલ કબ્જે કર્યો છે આ સમગ્ર કૌભાંડનું સંચાલન કરનાર મુખ્ય આરોપીની પણ ધરપકડ કરવામાં આવી છે આ પ્રકરણે પોલીસે આરોપીની વિધિવત ધરપકડ કરી તેને અદાલત સમક્ષ રજૂ કરવાની તજવીજ હાથ ધરી છે આ કૌભાંડમાં અન્ય કોઈ વ્યક્તિઓની સડોવણી છે કે કેમ અને આ બનાવટી જથ્થો ક્યાં ક્યાં પૂરો પાડવામાં આવતો હતો તે દિશામાં વધુ ઊંડાણપૂર્વક તપાસ શરૂ કરવામાં આવી છે જેથી આ સમગ્ર કૌભાંડનો પર્દાફાશ થઈ શકે लस्काना पुलिस विस्तार में अलग अलग कंपनी के इंजन ऑयल बनाने का डुप्लिकेट कारखाना एल की टीम ने पकड़ा है इसमें जो इंजन ऑयल जो मोटरसाइकिल में डाला जाता है वो डुप्लिकेट इंजन ऑयल बना के उस पर डुप्लिकेट बैचिंग लगा के उसको सील पैक करके और मार्केट में बेचा जाता था इसमें टोटल जो कंपनीज़ हैं सर्वो इंजन ऑयल कैस्ट्रॉल इंजन ऑयल प्रो होंडा होंडा जेनविन और उसके बाद बॉटल्स और पैकिंग मशीन्स सब मिला के छ लाख अड़तीस हजार एक सौ एटी सेवन रुपये एक सौ सत्तासी रुपये का आ, मुद्दा माल बरामद हुआ है आ, जो आरोपी जो पकड़ा गया है नवनीत भाई जसवत भाई ठूमर ये मूल अमरेली जिले का रहने वाला है अभी हमने सारी कंपनीज को जान कर दिया है उनके अथॉरिटी और उनके जो ऑथराइजेशन है वो क्योंकि इनमें से कुछ कंपनीज ऐसी हैं जो कि अमेरिका की ब्रिटेन की कंपनीज़ हैं तो वहाँ से का रिप्रेजेंटेटिवराइजेशन आने के बाद वो यहाँ पे कॉपी राइट एक्ट के तहत केस दर्ज होगा तब तक के लिए हमने इसमें जानवा जोक फोर्टी सिक्स बाई ट्वेंटी दर्ज किया लस्काना पुलिस स्टेशन में और कंपनी के रिप्रेजेंटेटिव्स आने के बाद इसमें हम उनके प्रॉपर चैनल से फरियाद दाखिल करेंगे तो तो ये पिछले एक साल से चलने की बात है अभी हम आरोपी की पूछ परछ कर रहे हैं कि इन्होंने कहाँ कहाँ और कितना बेचा है आ, फिर भी ये पब्लिक को जो आरोपी है उसका काफी गुनाहित इतिहास है पहले भी सरथाना पुलिस स्टेशन वराछा उमरा पूना चौक बाजार सलाबतपुरा कामरेज और डीसीबी पोस्टे में इसकी इसके खिलाफ चीटिंग और इस फोटो फोर ट्वेंटी की आईपीसी पी के तहत फरियाद दर्ज हुई है इसीलिए ये एक, एक रीढ़ा आरोपी है और इसको हमने पकड़ा और इस पर हम आगे की कार्रवाई करेंगे इसको कड़ी से कड़ी सजा दिलवाने की कोशिश करेंगे और बाकी भी इस तरह से हम पता करेंगे कि सूरत शहर में कहाँ कहाँ इसका नेटवर्क है और ऐसे कौन कौन से गैंग्स ऑपरेट कर रही हैं जो कि डुप्लीकेट प्रोडक्ट्स बेचती हैं हमने कुछ दिन पहले बाग़बान टोबैको रजनीगंधा तुलसी का भी डुप्लीकेट रेड किया शैम्पू और घी का भी रेड किया अभी कैस्ट्रोल इंजन ऑयल और बाकी इंजन ऑयल्स का भी रेड किया सूरत शहर जोन वन विस्तार में हम ऐसा बिल्कुल कोई भी डुप्लिकेट कारखाना जो चलता है उसको हम बिल्कुल नहीं चलने देंगे अगर आपसे आपको कोई भी बात नहीं है ये पता चलता है हम उस पर रेड करेंगे और उस पर कड़क कार्रवाई